ए जी, सुनी ना। सुनी ना, रउआ खाली दिन भर फोन में लागल रहनी। का हो? कितना पैसा चाहिए? का देख ले बारू? 5,000 एगो सूट देख ले बानी। आ रउआ मालूम कैसे चलल है कि हमरा पैसा चाहिए? तो तू हमरा से प्यार से कब बतियालू? जब औरत प्यार से बतियाए न तो समझ जाए के चाहिए कि दाल में कुछ काला बा। कनिया, जब कोई आवेला घरे तो तारा के चाय पानी खातिर कहे के पड़ेला। आज के बाद इशारा करे में तो समझ जइह कि हम का कहे के चाहतनी। एगो लोग शिकायत करेला। ठीक बा मम्मी जी। और भाई आवे में कोनो दिक्कत ना भइल हो? ना ना कोई दिक्कत ना भइल। मम्मी जी, ये लोग के मारे के काहे कहतरी? मार कह देलू हमनी के। मम्मी जी तो कहली मारे के। पागले बड़ू का? हम तारा के मारे के कहनी ह कि कहनी है कि 2 कप चाय ले आओ ये लोग खातिर, हम ना पिए। बबुओ, मामा के यहाँ गइल रहनी हनु तो 500 रुपया मिलल ह। वाह दीदी, तब तो आज सांझ के पार्टी कइल जाई। पार्टी? हम ना देम पार्टी। पार्टी चाही तो हमर सारा काम करे के पड़ी। मतलब ई कि माई हमरा से सांझ ले जितना काम करे के कही उ तोरा करे के पड़ी, तबे तोरा के पार्टी देम। ठीक बा, हम सारा काम कर देम। ए बबनी, तनी आटा सान दे तो। हम करेम। ए बबनी, चल के बर्तन धो दे। हम करेम। ए बबनी, झाड़ू लगा दे। हम करेम। दीदी, हम तो सारा काम कर देले बानी। अब ले चल, भूख लागल बा, पार्टी दे। रोत का बड़ी दीदी? बबुओ, माई पैसा छीन लेलो। पहले का जमाना। कैसन सब्जी बनैले बारू? खाली नमक बा, कहाँ ध्यान रहता खाना बनावे के समय में? कैसन तहार माई बारी कि एगो खानो बनावे के लूर नहीं सिखौले? मम्मी जी माफ कर दी, कल से अच्छा से बनाएम हम खाना। ठीक बा, कल से अच्छा से खाना बनैह। आज का जमाना। कनिया, ए बहू, का हो बोली? सब्जी में नमक कम बा। आज बार खा ली कम नमक वाला, कल से अच्छा खाएम। कैसे? अपना हाथ के बनावल खाएम तो निमने नु लागी। हम काहे बनाए? तो हमरा हाथ के बनावल निमने नहीं लागत, तो अपना से बनाएम तो निमन लागी। हम तो अपन बेटी के रउआ घरे बियाह करके ठगा गईनी। बियाह के बेरा रउआ कहनी कि बेटा हमार इंजीनियरिंग पढ़ले बा, और जब से बियाह भइल बा तब से तो ई घरे में बैठल बारन, कहीं नौकरी चौकरी करे जास त ना। एमे गलती हमार नहीं खे, एमे राउर गलती बा। इंजीनियरिंग पढ़ रहे तो रउआ कैसे सोच लेनी कि नौकरियों करत हुई? मम्मी जी, अब की बार हम नैहर जाएम राखी में। नैहर का करे जेबू? नैहर जाए में ढेर खर्चा लगेला। यही जब भाई के बोला लो राखी बांध दी हो। वैसे भी बेटी आवती है हमार अब के राखी में, तो ओकर सेवा सत्कार के करी? अच्छा, बबुनी के फोन आता। हाँ हेलो। हाँ माई, ए बेर राखी में हम ना आ पाएम। काहे? हमर सास कहली अनु कि नैहर का जइबू बेकार में, खर्चा बच जाए आवे में, और ऊपर से हमर बेटियों आवतिया तो जाए के कोई जरूरत नहीं खे। कैसा निर्दयी बुढ़िया बिया रे। जब हमार बेटी आवे के रहेले तो कुछ ना कुछ अड़चन लगा देवेले। ठीक बा माई, रोको तनी। बबुआ, ए बेर राखी में हमरा के का गिफ्ट देबे? अरे दीदी ते बोल ना, तोरा का चाही? तोर भाई किन के दिनू? तो हमरा आईफोन चाहिए। इस रूट की सभी लाइनें व्यस्त हैं, कृपया रक्षाबंधन बाद संपर्क करें। टिंग टोंग। हेलो।